अब बेरा हे प्रदेश के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। महात्मा गांधी के 150वीं जयंती म धमतरी के कंडेल ले पदयात्रा के होइस शुरुआत। यात्रा म शुरू होए के पहिली सीएम दिहिस कई सौगात। कंडेल म कॉलेज खोले के संग माडमसिल्ली बांध ला छोटेलाल श्रीवास्तव के नाम धरे के करिस घोषणा। राज्य सरकार के 82% आरक्षण देहे जाए के निर्णय ला हाई कोर्ट ले लगिस बड़का झटका। याचिकाकर्ता कुणाल शर्मा बताइस, मामला म दायर याचिका के सुनवाई के बाद हाई कोर्ट लगाइस रोक। ओबीसी के आरक्षण बढ़ाए जाए ऊपर हाई कोर्ट के स्टे लगाए ला लेके नेता प्रतिपक्ष दिहिस प्रतिक्रिया। प्रदेश सरकार ऊपर वार करत हुए कहिस, सरकार के बीच के लोगन ही लगवाए हे आरक्षण म स्टे। राजधानी म हज यात्रा के नाव लेके समुदाय के लोगन ले लाखों के ठगी करे जाए के मामला आए हे आघू। 90 लोगन ले 50-50 हजार रुपया लेके ट्रेवल्स के संचालक होइस फरार। गांधी जी के 150वीं जयंती म आयोजित विधानसभा विशेष सत्र अउ कार्यक्रम के होइस समापन। विधानसभा हॉल म पद्म विभूषण तीजन बाई दिहिस पंडवानी के प्रस्तुति, करे गइस सम्मानित। भाजपा कति ले गोडसे ल जी कहे जाए ल लेके सीएम साधिस निशाना। ट्वीट करके कहिस, छल कपट कायरता जेकर मन म हे तेन आत हे आघू। काल गांधी सिद्धांत के ढोंग करइया के उतर गे नकाब। जेल ले छूटे के बाद अमित जोगी खुद के करिस घायल शेर ले तुलना। न्यायपालिका ऊपर आभार जतात हुए कहिस, एक बार फेर होइस न्याय की जीत। रायगढ़ म प्रेम विवाह करे के बाद दू परिवार ल समाज ले कर देहे गइस बहिष्कृत। गांव के सरपंच पति समेत सात लोगन ऊपर थाना म दर्ज कराए गइस एफआईआर दर्ज। दक्षिण छत्तीसगढ़ म नक्सली मन नइ होन देथे विकास के कार्य। आए दिन बनत रहिथे विकास म बाधा। अब नारायणपुर के ओरछा म विकास कार्य म लगे मिक्सर मशीन ल करिस आगी के हवाले, पूरा मशीन जर के होइस राख। मनेंद्रगढ़ म एके जमीन ल चार बार बेचे जाए के अनोखा मामला आहे आगू। मामला म नौ पुरुष अउ तीन महिला सहित 12 लोगन ल पुलिस करे हे गिरफ्तार। जमीन ल फर्जी तरीका ले बेचे जाए के लगे हे आरोप। सरायपाली म बीएमओ के घर एसडीएम मारिस छापा। चिकित्सा अधिकारी के घर म पाए गइस गैर कानूनी रूप ले सोनोग्राफी के मशीन। अपन घरे म करात रहिस महिला मन के प्रसव। प्रदेश म नवा आरक्षक के भर्ती म होही नवा पैटर्न। शारीरिक दक्षता परीक्षा होही अनिवार्य। 800 मीटर दौड़ के संग ऊंची अउ लंबी कूद म घलो होही परीक्षा के अंग। प्रदेश म नवा बने एपीएल कार्ड के करे जात हे वितरण। एही कड़ी म स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ला घलो देहे गइस ओमन के कारड। कहिस, सरकार सब ला खाद्यान्न देहे के वादा ला करिस पूरा। राष्ट्रीय महिला आयोग के सलाहकार के रूप म हर्षिता पांडे अपन पदभार ला करिस ग्रहण। समिति के गठन के बाद पहिली बैठक म होइस शामिल। मंत्री रविंद्र चौबे के बोल मचा सकत हे बवाल। मंत्री रविंद्र चौबे कहिस, हमर अउ बीजेपी के राम हे अलग, शबरी अउ केवट के वनवासी राम हे हमर, मॉब लिंचिंग अउ चंदा बटोरैया हे भाजपा के राम। पीएम आवास के सूची म जियत सियान ल मृत बता के काट देहे गइस नाव। मंत्री सिंहदेव के चौपाल, अपन जिंदा होए के सबूत अउ फरियाद लेके पहुंचे हितग्राही ल मंत्री ल मिले ले रोक दिहिन अधिकारी। महात्मा गांधी के 150वीं जयंती म फेर ले उपजे नाथूराम गोडसे के विवाद के बीच बोलिस कवासी लखमा। अपन बोल म पीएम मोदी ला गोडसे के विचारधारा ऊपर चलैया बतात हुए देश ला बर्बाद करे के लगा हे आरोप। रेलवे यात्री सफर के दौरान हो जावय सावधान। बीच सफर म महिला यात्री के पर्स ले 5 लाख के जेवरात होइस पार। पुलिस के तत्परता ले तत्काल कार्रवाई म चोर गिरोह के होइस पर्दाफाश। चोर पुलिस करिस गिरफ्तार। मुंगेली म लोरमी ब्लॉक के अमलडीह म करंट लिहिस 9 बछर के लइका ला अपन चपेट म। तत्परता दिखात हुए 108 के प्रयोग करके अस्पताल म करे गइस भर्ती। कवर्धा म पुलिस द्वारा सुलझाए गइस महिला के होए अंधा कत्ल के मामला। पुलिस के मुताबिक मृतका के प्रेमी ही करे रहिस हत्या। अवैध संबंध बनाए के बाद महिला बनाए लगे रहिस शादी करे बर दबाव। आवेश म आके युवक गला दबा के कर दिए रहिस महिला के हत्या। बालोद जिला के सांकरा गांव म दशगात्र करे गए लोगन ऊपर मधुमक्खी करिस हमला, कई लोगन होइस गंभीर रूप ले घायल, लोगन मन के जिला अस्पताल म चलत हे इलाज। बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।